अउ रोशनी का करत हे, क्रीम पाउडर लगात हे, देख सकत हव। तब सुबह के नाश्ता चलही। बड़ा इडली। अरे हो, देख सकत हव काचीकुड़ा के रेलवे स्टेशन। संगवारी हो, अभी करीबन 1 बज गे, अब कांजीपेट पहुंचने वाला हन। ट्रेन पहुंच चुकी है रायपुर। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज के डेट है 13 तारीख और सुबह सुबह के समय हो गया, हम बैठे हैं ट्रेन में। पहले ब्लॉग में आप मन देखे हो, काफ़ी समय हो गया, इस रात्रि की वीडियो एंड कर रहे हैं, जैसे सो के उठे हैं, ते दे फिर से वीडियो स्टार्ट करत में है। तो रोशनी भी ये देख सकत हो, ब्रश हुआ घस के अभी आ गए हैं, कोलगेट ब्रश कंप्लीट हो चुके हैं, अब कुछ कुछ खाबो। अब बाहर का नज़ारा देख सकत हो संगवारी हो, ये देख सकत हो। अभी ज़्यादा नहीं, 600-700 किलोमीटर चले ही, काबर ट्रेन चले रहिस हे, वो ब्लॉग में बताए रहे, रात्रि के 11:40 के निकले रहिस हे यशवंतपुर से रायपुर के लिए, ठीक है। तो अभी 500-700 किलोमीटर चल गए ट्रेन, और चलत हे। और यहाँ चाय साय कुछ कुछ आत हे सामान बिक्री में, तो मन लागे लेबो, ये नहीं लेन भी हमन खान नहीं ज़्यादा करके। तो चलो कुछ एक ठो खाए के आइटम है, देखत हन चख के कैसे लागथे। तो संगवारी हो, देख सकत हो फिर से ते सुद्धा जगह में आ गए हम यहाँ। और रोशनी का करत हे, क्रीम पाउडर लगात हे, देख सकत हो। देखा ना, ये देख सकत हो क्रीम पाउडर लगात हे। समय मिल क्रीम पाउडर लगाए। हाँ। दे ला खोल ना खा, हम एको दन चिखिया। आ नान उठे दे तोड़ के। ये दे संगवारी हो, ले रहे हैं पहले छोटे से थे काट के, ज़्यादा उठा नहीं खाओ। मीठा है ना। तो देख सकत हा। ओह, वाह, वो एक गोदरी लस्ता बैग में है, बड़े में। वही वाला था, वही वाला है कमल। पाट कर दे भीतरी में, भीतरी में भर दे। मैं बोले ना, कपड़ा है, कुछ नहीं है। टेस्टी बा। काय बेचाओ यार, संगवारी? चाय वाला है, चाय, चाय, चाय कहो थे। बड़ा समोसा बेचाए ही लेबो। आईना दिखाते। मस्त रे, वो देखा रे। तो संगवारी हो, देख सकत हा, डोसा पोहा का का किहिस हे, 50 रुपये में ले हूँ। तब सुबह के नाश्ता चलही, दो ठा काय है, पाव रोटी का है ना, और नीचे में अंडा, ये देखो। तो नाश्ता करबो अभी। Bread pakora, bread. Bread pakora. Just tell that you should not, okay? चटनी। चाय, चाय। बढ़िया तो। टेस्टी। संगवारी हो, अभी 10:30 हो चुके हैं, हम पहुंच चुके हैं काचीकुड़ा। यहाँ पर देख सकत हैं काचीकुड़ा, देखो, रोशनी, यहाँ पर रोशनी में दही बड़ा और, हाँ, दही बड़ा, हाँ, इडली, दही बड़ा इडली मंगा दे हूँ। तो चल खा, तोरेच भाई, मैं नहीं खाऊँ। तो चलो संगवारी, साथ में खाथन ना, टेस्ट ला बताथन। बस खाए खाए के टाइम में आप लोग दिखात हन। अब कहाँ बताओ जी? वड़ा इडली। तो संगवारी हो, खा डरे, देख सकत हो, ठीक ठीक से खा डरे। संगवारी हो, देख सकत हो काचीकुड़ा के रेलवे स्टेशन। तो संगवारी हो, मजा आत हे रेलवे में सफर करे ला। फर्स्ट टाइम हम टिकट कटाए और सफर बहुत अच्छा जात हे। आप मन भी मतलब मजा आत हे। और पहुँचे अभी बताए हम लोग काचीकुड़ा रेलवे स्टेशन। संगवारी हो, जैसे मैं दरवाजा में जगह ठाड़े हो रहे हैं, ये दे आगे हो, देखिए, काय देख के आए? जगह ला देख के आए हैं। जगह नहीं देखे कभू? नहीं देखे हैं ना। जब वो इधर आ रहे थे, इधर? नहीं काटो। इधर एती आत रहे ना फारम में, हम रात के पहुँचे तो रात के कछु नहीं दिखत रहे। और अभी दिन के आए ना, सब ला देखत आए हैं। हाँ, देखता रह, देखे नहीं पाता, वो अब नहीं आता। हाँ। हो गया, काम खतम, खेला खतम हो गया संगवारी हो। अभी रुके, देखता हूँ कतक टाइम ला रुके। बाय बाय। ट्रेन ऐसे जाएगी, हम ऐसे जाते हैं। लो, सफर शुरू हो गया, हम सफर शुरू हो गया। संगवारी हो, अभी अराउंड 1 बज गया, अब कांजीपेट पहुँचने वाला है। अभी मैं मंगा ले, ऑर्डर कर ले हैं, देखत हे अंडा, का का कहिस रे? अंडा, पूड़ी, अंडा, पूड़ी, चावल, 130 रुपये का लगाइस हे, ठीक है, ये देख सकत है, गरम गरम। तो टेस्ट करो, हाँ, हाँ। कल निकले। संगवारी हो, अभी अराउंड 11 बज चुके हैं और हम पहुँच चुके हैं राजनांदगांव। देख सकते हैं यहाँ पर रेलवे फाटक, रेलवे स्टेशन। तो काफ़ी समय हो गया संगवारी, सोत सोत, जागत जागत, उठत बैठत आए। 1 घंटा हो, फाइनली फिर रायपुर हमन पहुँच जाबो। रोशनी सोए हे मस्त, तन तन मैं भी सोए रहे, उठ गए हूँ। और राजनांदगांव ही पहुँचे हैं, जस्ट रेलवे स्टेशन यहाँ के, राजनांदगांव के। भाई संगवारी, मज़ा आ गया, तो कोई परेशानी नहीं हुई, सफ़र अच्छा कटा थे भगवान की दया से, प्रभु की दया से। जस्ट से तो पानी पिए हुए थे, बाथरूम साइड आए रहे। तो चलो यहाँ से अब निकलथन हमन रायपुर के लिए। संगवारी हो, अभी तुरंत 12 बज के, 12:30 हो गए, 12 बज के 30 मिनट, काफ़ी समय हो गया। जस्ट हम ट्रेन पहुँच चुकी है रायपुर। अभी सुबह जतका यात्री उतरा थे, पूरा खाली हो जाही। ठीक है, और दो स्टेशन हो जाही, भाटापारा और का बोलथे बिलासपुर जंक्शन। काबर पाँच चार ठन रेलवे स्टेशन कैंसिल हो गए, कोरबा जाथे रेलवे ट्रेन है, लेकिन जा नहीं पाए, कैंसिल हो गई। तो जस्ट उतर के देखते हैं, टिकट भी निकाले, और देखो काफ़ी भीड़ दिखत हे, चेक कर सकत हो। तो चलो हमन चलते हैं जहाँ टिकट काउंटर रथे यात्री पुस्तकालय साइड में। संगवारी हो, हमन जैसे जगह उतरेन, जगह वा खोजे सुते बर, तो हमन देख सकत हन, ये साइड है प्लेटफॉर्म नंबर 2 साइड हम आ चुके हैं रायपुर के। और ये जगह आए हैं, देख सकत हन, हम सब सुते सुते काफ़ी भीड़, तो ये हमन आ गए हैं, देख सकत हन, ये दे, ऐसे रोशनी सुत गए है, ये दे। ठीक है, कुछ इस प्रकार से नज़ारा सुत गए है जगह ये। अब अभी के राउंड हो गए है 1, 1:30 बजने वाला है। अब हमला जाना है सुबह, हमला रात भर यहाँ वेटिंग करना पड़ी, आराम करना पड़ी। सोवत सोवत जागे बर लागही। जागत जागत सुते रहूँ हो, कस तइसने टाइप सुते बर लागही। ठीक है, तो ठीक है संगवारी, हमर यशवंतपुर टू का कथे रायपुर के सफर खतम होगे। पहले ब्लॉग में देखे, दूसरा में एंड होगे। पहले में स्टार्ट करे रहेंव, दूसरा में एंड करत हँव मैं, यहाँ कंप्लीट होगे। जैसे कल सुबह होही, आज रात में तो समय बिताबो, सुबह होही तो यहाँ से निकलबो, बस स्टैंड जाबो, नवा बस स्टैंड नया रायपुर के, और मेट्रो में पकड़बो, 250 रुपये एक जी के, सीधा रायपुर सरायपाली में हमारे। तो चलो, आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे मत जाओ, वीडियो लाइक करे मत जाओ, शेयर करे मत जाओ, ठीक है जी। बगल में इंस्टाग्राम की आईडी रह जावा, इंस्टाग्राम फॉलो कर लो। तो चलो, मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय।